मोर मितान चैनल बहुत जबरदस्त चैनल हवय और छत्तीसगढ़ी फिल्म ला बहुत अच्छे से प्रमोट करत हवय। और मैं ओखर बर मोर मितान चैनल के जम्मो जेन टेक्नीशियंस मन हे, जेन एमे कैमरामैन हे, जेन आप हो, जतका जन हवय, सब झन ला मैं बधाई देवत हूँ और शुभकामनाएं मोर। जी। वाह, मजा। एक ठकौनी बजाते जाओ जी, तब फिर देखते हो मैं किससे मटकाते हो तेला। त चलो, नाचा चालू करबो, गाँव गाँव जाबो अउ नाव कमाबो। बोलो गणेश भगवान की। हाँ भाई, ठीक है भाई, हाँ भाई, मिलता हूँ तेरे को बाद में, ठीक है, रखता हूँ अभी। सुनो ना यार, तुम लोग यहाँ पे बैठो यार, तुम लोग को खोज रहा हूँ कहाँ कहाँ, यहीं पास आके बैठे हो तुम लोग। क्या टिकटॉक बनाते हैं? एक ठन नवा छत्तीसगढ़ी पिक्चर आथे यार, दाऊ मंदरा जी, देखा ट्रेलर देखत हे। यार, क्या छत्तीसगढ़ी देहाती देख रहे हो यार? यार, क्या छत्तीसगढ़ी में क्या रखा है? छत्तीसगढ़ी के बारे में बताओ तो ना, का होथे छत्तीसगढ़ी? हाँ, छत्तीसगढ़ी के आज जो है, हमर छत्तीसगढ़ के जो है भाषा संस्कृति आज देश दुनिया विदेश तक फैल चुके है। अउ ते छत्तीसगढ़ी के अपमान करथस। नाचा में जो परी बनथे तोला मालूम है, परी ला जो है देख के नौजवान ते नौजवान बुढ़वा मन ह जो है मोहा जथे। अतना मतलब हमर नाचा में इतना मतलब रोमांच भरे हुए हमर छत्तीसगढ़ी नाचा में। वो हमर छत्तीसगढ़ी है, वही छत्तीसगढ़ी हमर पहचान है। अउ वो आज ते छत्तीसगढ़ी के अपमान करत हस। यही से दाऊ मंदरा जी, वो हमर नाचा ला जो है शुरुआत करे रहिस, अपन जीवन समर्पित कर दे रहिस नाचा बर। अउ ते आज बोलत छत्तीसगढ़ी में का रखा है? छत्तीसगढ़ी हमर मान सम्मान, हमर इज्जत, हर चीज ला वो समेट के रखे है हमर। अउ जो छत्तीसगढ़ी के बारे में अइसन बोलथस। हाँ यार, मैं तुम लोग से बहुत गलत बात किया यार, माफ कर दे भाई मुझे। भाई, गलती एखर नहीं यार, आजकल के माहौल के हे, जेन हम अपन लइका मन ला इंग्लिश मीडियम में पढ़ाथन अउ घर में हिंदी में बोलथन। सॉरी यार। नहीं, चल ठीक है। अरे यार, मुझे भी जानना है यार आपके नाचा गम्मत के बारे में। अच्छा, ये सब जानना है ना, तो अभी अवैया 26 जुलाई के, अवैया 26 जुलाई के हमर छत्तीसगढ़ी नाचा के जो है भीष्म पितामह दाऊ मंदरा जी, ओखर जीवनी पे आधारित हमर छत्तीसगढ़ी फिल्म बनत हे, पहली बायोपिक फिल्म जो कोखरो जीवनी ला लेके बनावत हे फिल्म ला। तो वो जो है 26 जुलाई के आवत हे। अब एमे पूरा हमर छत्तीसगढ़ के कला संस्कृति, नाचा गम्मत पूरा आप देखे बर मिलही। तो वो सब चीज ला जानना है तो 26 जुलाई का फिल्म ला देखे लगही। तो फिल्म देखे बर जाना है हमन ला, तब आप ला ये सब जानकारी मिलही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जो 26 जुलाई के आवत है मंदरा जी। अब ये फिल्म में जो है हमर छत्तीसगढ़ के जाने माने सुपरस्टार करण खान जो है मंदरा जी के भूमिका में है। तो आप मन जरूर जाहू 26 जुलाई के ये फिल्म ला देखे बर। बहुत ही जबरदस्त फिल्म है और ये पूरा छत्तीसगढ़ के कला संस्कृति आप मन ला देखे बर मिलही।